मेहरारू कहतिया कि रह जई हमारा चाचा हुड़का टाइप के होगा कि संभार लेबो तू। अरे की रह जई हो बहरा अरे दिवाली दशहरा चारों कोना संभार ले रही है तनी हट जा भैया चारों कोना ध्यान देवे के बा। अरे भले को तही कोनो दिनवा में बाकी अरे कोमर में बोमर उठावे बोलो मुआ आ जई हो जरा के दिनवा में अरे कोमर में बोमर उठावे बोलो आ जई हो जरा के कोमर में बोमर उठावे बोलो मुआ आ जई हो जरा के दिनवा में अरे कोमर में बोमर उठावे बोलो आ जई हो जरा दिवाली दशहरा भले को कहीं कोनो दिनवा में अरे अरे कोमर में कोमर अरे कोमर में कोमर उठावे बोलनुआ आ जई हो जरा के अरे कोमर सुहिया के सोना बापू सुहिया के सोनावा के तरफ से बिहारी सिंह जी की ओर से आशीर्वाद मिलल बा बार बार प्रणाम करो भाई हमारा विशाल सिंह जी मेहरारू को हते हैं बड़ी भौजी बहे पछुआ साना सो भीतरी हार छेदेला ना भाई कॉफी लेके आए लोग जेसीबी के ड्राइवर अरविंद जी अपना जेसीबी भी जाइए जेसीबी के ड्राइवर अरविंद जी अपना पॉकलेट मशीन को जाइए अरे करबो न के और ले लीए और मार दी पाला मशीनवा में अरे करबो न के आओ भौजी अरे करबो न के और ले लीए और मार दी पाला मशीनवा में अरे कमर में कमर अरे कमर में कमर उठावे बोलनुआ आ जई हो जरा के दिनवा में अरे कमर में कमर उठावे बोलनुआ अरे कमर में कमर उठावे बोलनुआ आ जई हो जरा के दिनवा में
बना रह बना रहा रमा के भाई हेने औजार भागावे के उपाय जाए हटल लोग ना बना रहा है आरती भौजी बना रहा क्या बात है। देखी अभी देरी बा अबे तेरी व्यापार बर्दाश्त कर लोग तोरा जाड़ भागावे के उपाय मालूम बा ना एकला कहां नहीं खे मालूम ना बता दे तनी दलू बोला कि जबले टोरी में डोगरी में रोल ना होई जबले अतबले जखमी जीते दर जाड़ भगवल ना होई छोटा पांडे जी और रविंदर पांडे जी की ओर से हजारों रुपया कि जबले टोगरी में रोल ना होई अतबले जख